जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ में नवा फिल्म के ट्रेलर रिलीज होए हे, जे फिल्म के नाम हे मोर यार सुपरस्टार। फिल्म के कास्ट के बात करबो त हीरो हे पद्मश्री अनुज शर्मा जी ह, हीरोइन हे लवली अहमद ह अउ शीतल दास ह। फिल्म ला डायरेक्ट करे हे रमेश राउत ह अउ प्रोड्यूस करे हे नवीन भंडारी ह। डायलॉग लिखे हे जॉनसन अरुण ह। ये फिल्म ह अमारा स्टूडियोज के बैनर तले बने हे। अमारा म्यूजिक के पास ही फिल्म के आधिकारिक म्यूजिक लेबल हे। फिल्म के बात करबो त अनुज शर्मा, जेकर फिल्म म नाम हे माधव, जे ह एक गायक बनने के इच्छा रखथे, लेकिन बोले के बेर हकलाथे, जो ओकर लिए सबसे बड़े बाधा हे। माधव ह मनोरंजन उद्योग के अग्रणी महिला राधिका यानी शीतल दास के प्रशंसा करथे। राधिका ह माधव ला अपन सपना ला हासिल करे के दिशा में काम करे पर भी प्रेरित करथे। फिल्म के एक भाग म राधिका अउ माधव के जीवन शहर के डॉन से जुड़े हुए दिखाए गे हे। फिल्म के पूरा कहानी तो फिल्म ला देखे के बाद ही पता चलही। फिल्म ह 6 जनवरी 2023 के रिलीज होवत हे। त संगी हो, फिल्म ला जरूर देखे ला जाबो अउ फिल्म ला देख के एक वीडियो अउ बनाबो। त संगवारी हो, वीडियो ह पसंद आइस होही त वीडियो ला लाइक अउ शेयर कर दू अउ संगे संग हमर ये चैनल ला सब्सक्राइब कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।